जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म ई साल 76 नवा आत्मानंद अंग्रेजी मीडियम स्कूल खुलही। अकेला रायपुर म ही 12 स्कूल खुलही। 1 जुलाई ले शुरू होही दाखिला। राजधानी म कोरोना गंभीर, प्रदेश भर म 82 लोग पॉजिटिव मिलिस। राष्ट्रपति पद के उम्मीदवार ल समर्थन के फैसला बर झारखंड मुक्ति मोर्चा के आज होही मीटिंग। उद्धव सरकार ऊपर आइस संकट के बीच शिवसेना ह राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठक बुलाइस। सीएम योगी आज दिवसीय दौरा बर पहुंचही वाराणसी। काशी म पीएम विजिट के रोड मैप के करही तैयार। उत्तर प्रदेश म 15 आईपीएस के तबादला, सीतापुर, मऊ, सोनभद्र, सिद्धार्थनगर अउ सुल्तानपुर के बदले गइस एसपी। नॉर्वे के सेंट्रल ओस्लो म गोलीबारी म दू के होइस मौत, कई घायल होइस। गर्भपात कानून बर बोलिन कमला हैरिस, अमेरिका के लोगन ले एक संवैधानिक अधिकार छीन गइस। दिल्ली के प्रगति मैदान टनल रविवार को रही बंद। भारतीय विदेश मंत्री एस जयशंकर ह मॉरिशस के प्रधानमंत्री ले करिन मुलाकात। अइसन जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।